सुनो के, के फोन देखे जाया करो सारा दिन? सुना। हाँ, सुनाण ती आई हूँ। के सुनाण ती आई है तू? मैं न्यू कहूँ थी, ब्याह पाछे आपां किते घूमणे ना गए। मेरी सहेली ना बेरा नी इतनी इतनी दूर घूम आई, किते कोई सी शिमला जा रही है, कोई सी दुबई जा रही है, दूर दूर जा रही है। न्यू बोली, बेबे घूम आवें। अच्छा। फिर मेरा भी जी कर गया, मखा मैं भी वा बात है घूमण जांगी। देखो इतनी दूर तक जाया नी जावे। कित चालेगी फिर? ना, आपां तो आड़े चालांगे, बस फिल्म फाल्म देख आवांगे अर कुछ शॉपिंग शॉपिंग कर आवांगे। हाँ। ये तो कद्दे चाल जावे, चाहे तू रोज घूम, सांझ के रोज घुमा ल्या वहाँ तने। सांझ के रोज रोज शॉपिंग करवाण ती कितने रुपये लागेंगे, रोज फिल्म दिखाण ती कितने रुपये लागेंगे? खा ले तू तो, रुपये तो लागेंगे, जाएंगे तो। फिर आपने आज तू क्यों चिंता कर रही है? चिंता आज ती, आपने अब बात तक कही कोनी घूमण चाल, आज न्यू कहो चाहे रोज चाल, आज इसी बात करण लाग रहे हो ना, इतने दिन तो आपने नहीं कही। मंगा ले उड़े तो फिर टाइम लागे, टाइम काढ के जाणा पड़े उड़े तो। उड़े की मन्ने कदे ना कही, मैं आड़े की कहूँ सूं। हाँ। मैं काम में बड़ी रहूं सारे दिन, कदे तो इसा दिन होवे बाहर घूम के आवें। फिर चाल, फिर चाल लेंगे। फिर चालो। पूछ ले माँ ते। मैं बूझूंगी माँ ते। चल, मैं माँ ते और क्या, आप हो तो आपने बूझना चाहिए ना माँ ते, मैं क्या अच्छी लागूंगी बूझती ना, कोई बहू बोले से। चालो ते। हाँ, ये न्यू क्या करे, नाखून न्यू घिसाए ते बाल काले हो ज्या। ये बेबे, मैं तो रोज घिसाया करूंगी। माँ। हाँ बेटा। तेरे ते किसने बता दी या बात, अक नाखून घिसाए तो बाल काले हो जा हैं? अरे एक दिन पूजा घिसावै थी। अच्छा। मन्ने बोली, बेटी न्यू क्या? तब बोला, मम्मी न्यू नाखून घिसा ले ना अर ते बाल काले रहे। इब माँ बहू आगी, ठीक है, इब चाहे काले होए जां, चाहे धोले होए जां, के तन्ने के फर्क पड़े? ए बेटा, मैं न्यू जाणू थी कि मेरे दो धोले हो रहे हैं ना, वे काले हो जाएंगे। सही बात है, बहू आए पाछे के हो गया? फिर बहू आई पाछे के है? मैं न्यू कहूँ था। हाँ, सुनाएगी। हम घूम आवां बाहर रोहतक। हैं? रोहतक जा आवां कहाँ? रोहतक? के बात, ऊंचा भी सुणन लग गया के? मेरा बेटा इतना मीठा क्यां तै बोल्या? अरे, के काम लिकड़ आया रोहतक का? कुछ ना, थोड़ा काम से। ए माँ, घूम आऊं, ब्याह पाछे मैं किते गई ए कोन्या हूँ। हंडा ल्याऊं माँ इसने। शॉपिंग शॉपिंग करा, फिल्म देख आवां ए माँ। अच्छा, दोनों की सलाह से? हाँ माँ। बेटा, बात सुण, इतने करड़े दस्त लाग रहे सैं, अक एक मिनट का थम्बा नहीं। अर बेटा, चाह पाणी न्यू है, दस्त लाग रहे, फिर बताई भी कोन्या। कई बजा ली बेटा, न्यू शर्मांती ने बताई कोन्या बहुत है। अरे, तन्ने ना बताई कि माँ कई बार लैटरिन में जा ली, तन्ने देखी कोन्या जानती। मन्ने के बेरा, मन्ने तो इब बेरा चाल्या, माँ के मुंह ते इब सुणी है मन्ने ए तो। बेटी, तेरे ध्यान कोन्या, दो तीन बजा ली लैटरिन कड़्या। हाँ, मेरा ध्यान ना पड़्या। बेरा ना कती खूनी बण रे सै। फेर कदे चाल पड़ेंगे? हाँ, फिर कौन घी गेर के चा में दे दे। घी गेर के चा में और बना उसकी दूध की बना के दे दे। नू तो न्यू का नींबू की भी बढ़िया रहा करे। हाँ, नींबू की भी बढ़िया रहे। तू कोई सी तो बना ल्या। कोई सी बना ल्या बेटी, घी गेर दिए पर नो था माँ। घी तो हराम होगा बेटा। हाँ, डंते। चल कोई ना, फेर चले जाएंगे कदे। बात सुन बेटा, मैं नाटती भी नहीं, थारी मर्जी से, मैं तो पड़ी रहूंगी। इब कोई बाहर का गया तो न्यू कहेंगे कि दे बूढ़ी लुगाई खाट में पड़ी है, कोई पानी पा देण आला भी कोई ना दूसरा घर में। क्यों, घर का सामान से पड़ रहा, हम तो वो लिया ते। देख लियो फेर कदे बेटा, आज तो देख मैं तो कहूँ नहीं हूँ, थारी मर्जी, जाना चाहो ना जाना चाहो, मेरी ना मानते हो तो देख लियो बेटा। चल ठीक है माँ, तो कर ले आराम। ठीक है, चाल आवे हवा बना। हाँ, तो ना जाइए बेटा। ना, मैं कोने जानते। हाँ, ये वाह, ये बात से, छोरा तो नादान से, इसने के बेरा, एक बार पानी लिकड़्या लिकड़्या लुगाई का, और फिर रोज चाट पकौड़े ने शहर के चाहिए। मैं कोन्या जाण दूं, काम सर न्या सर किते जाणा आणा है, उड़े खंदाऊंगी। न्यू शॉपिंग ताई, हांडण ताई, घुमाण ताई ना, म्हारे बड्डा ने कदे मैं घुमाई ना, अर मैं अपनी बहू ने घुमाऊं ना, अपनी बहू ने दाब कर राखूंगी। हाँ ए, माँ तै न्यू कहवै है, मेरे करड़े दस्त लाग रहे हैं, पर बेबे इतने करड़े लाग गए होते तो मन्नै बेरा चाले, एक आधी बै तै लिकड़ती बड़ती दिखै। अर कहवै किमे मांगै है, मन्नै तै किमे गड़बड़ लागै है, मन्नै तै इसा लागै, जाण के नाम पै बहाना बणाया सै। लागै के, या साच्ची बात सै। माँ नै पसंद ना आई लागै म्हारे बाहर जाण की बात। मुंह देख के बेरा चाल्लै था। ना तै दस्त आळा माणस तै इसा दुखी हो जा कती। जब हम भीतर तै लिकड़े, जब तै ठीक ठाक लागै थे, एकदम बात बणाई सै। इतनी तो बावळी मैं भी ना सूं, पर बेबे दस्तां का बहाना बणाया सै ना। अर तै इब्बे बेरा चाल्लैगा क्यूकर बहाने बणाया करैं। इसा काम करूंगी, आगे तै बहाने नहीं बणावै। हाँ, इब देखूं के करण लाग रही सै। माँ, के करै सै? ए बेटी, अम्ब धो के ल्याऊं सूं, एक तू ले लिए, एक मैं ले लूंगी। ए माँ, तू बावळी सै, दोनूं मैं खा ल्यूंगी। तन्नै अम्ब ना खाणी, दस्तां में बढ़िया ना होती, गरम होया करैं ये। ए बेटी, रोटियां गेल्यां तो ना सेधैं। ए माँ, तू बावळी सै, अम्ब भी क्यों ना सेधैंगी? जहर तै जै इतना खा ले, वो भी सेधै। हैं? अर ये गरम होवै हैं। धर दे तो बेटी। हाँ, मैं खा ल्यूंगी, चाहे तेरा बेटा खा लेगा, उन्नै दे दूंगी मैं। धर दे तो। दे मेरे दे, फुणसी लिकड़ आई अम्ब भी तै, देख। हाँ, न्यू तो मन्नै ज्ञान है गरम बेटी, होवै हैं। गरम होवै हैं ये। हाँ। बड़े चाले पाड़े। अठै ले माँ, फ्रिज ना खुलता। फिर? फिर के? क्या गेल्यां रोटी खांगी बेटी मैं? माँ, तू रोटी मत खा, के दस्तां में रोटी खाण नै जी ना करै, अरे पतली पतली मूंग चावल की खिचड़ी बणा दूंगी, खिचड़ी खा लिए। ठीक सै बेटी। हाँ, वो तो खिचड़ी बढ़िया। तेरा बेटा न्यू कहता मटर पनीर बणा दे, पर मटर पनीर हम खा लेंगे, तेरी खिचड़ी बणा दूंगी। मटर पनीर? हाँ। बेटी, सेधै कोनी दस्तां में, मटर पनीर के सेधै? ए बात। उन की गेल्यां खा ल्यूंगी मैं रोटी। ए माँ, तू बावळी सै, मटर पनीर जो है मसाले की बण्या करै, मसाले की स्वाद लागै। तेरा बेटा, तन्नै बेरा सै ना, मटर पनीर मसाले आळी खाया करै। अर तै फिर तन्नै वो भी गर्मी करैंगी माँ। कदे कदे तो बणाओ, बड़े चाले। बता, दस्त लाग रहे माँ, मैं तन्नै कती दुखी नहीं देख सकती तेरी खूब। अच्छा बेटी, मैं तो लैटरिन में जा सूं। लैटरिन में जाओ सै। इब भी बहाने मारण तै डटती नी, और मैं भी कती जीणा हराम करूंगी। के किमे खाण दूंगी? आखर में देखिए पछतावेगी, अक बहू आगे के कही थी मन्नै। जाण दे, जाण दे, कित जाओगी। ए बेबे, सब कुछ भीतर फक्या पड़्या सै, कित के दस्त। बुढ़ापे में ऊए सब किमे खाणा थक ज्या सै। लैटरिन भी तो जब लिकड़ै बस सुथरे ढाळ आदमी खावै। अर यो तो बढ़िया अपणे पां पै कुहाड़ी मारी मन्नै। इब बहू कुछ मन्नै खाण भी ना दे। पहले इसा भाई जो दूसरा देवै है तो देख के ही देवै है। मन्नै तो पहले ही खाणा कम दे थी, इब अपणे हाथां कुहाड़ी मार ली, इब या राम जाणै क्यूकर पार गेरैगी। हे भगवान, इस बात नै क्यूकर सूधी करूं? मन्नै तो लागै सब बात दिल कै ला ली। देखे तावळी नै खुशी सांभी निकम्मी नै। अर मन्नै तो मटर पनीर इतना बढ़िया लाग्या करै, निकम्मी न्यू कह सै ना, पतली पतली खिचड़ी खाइए और कब्जी और कर देगी खिचड़ी, मेरै तो पहले ही कब्जी सै। माँ, कित जा सै? आए दो घड़ी लोटूं जीजी। ए माँ। मैं सब दिन लैटरिन में बैठी रहूंगी? ए माँ, साबत दिन का काम हो रहा, तेरे तो बहुत करड़े दस्त लाग रहे सै माँ। बेटी, दस्त लाग रहे, जिब तै एसी आले कमरे में लोटूं सूं, गर्मी बण रही सै। ए माँ, एसी आले में ठंडक है, फेर बाहर लिकड़ेगी गर्मी में, फेर भीतर जागी बाहर, सर्द गर्म हो जागी माँ, और करड़े दस्त लाग जागे, इब्बे तेरी बुरी हालत हो रही सै। माँ, लैटरिन धोरै खाट घाल दूंगी तेरी, डांगरां आले में पंखा चालै सै। ए बेबे ना, ते मेरी बरंडे में घाल दे बेबे। आए माँ, आड़े तै इतनी दूर ती तू लैटरिन में जाओगी, तेरी या दामण धस जागा, सारा लैटरिन में हो जागा। और उड़े धोरे ही धोरे लैटरिन में जाए जाइए, लोट जाइए, लैटरिन में जाए जाइए, लैटरिन के धोरे घाल दूंगी माँ मैं। तू मेरे पे मानू दुखी देखी कोना जा, इतनी दूर तक। आओगी उड़े गोबर की। माँ कोन्या आवे, न्यू बता। तू ठीक सै भाई, नजीक के नजीक चली जाएंगी। माँ दस्त लाग गए, उड़ै नै बास नहीं आवे, क्यों अपने दस्तां में तो इसी आवे सै, तो उड़ै के बेरा चालेगा, गोबर का भी ना आवे बास माँ। के फायदा जीजी बहस करे का, जड़ै घाल लेगी उड़ै लोटूंगी। ए माँ, मेरा बहुत जी दुखी हो रहा है, तेरी हालत मेरे पे सही बताऊं, देखी नहीं जा रही कती भी मेरी माँ इतनी दुखी। हे माँ, चाल, चाल, मैं राजी कोन्या माँ, पर मेरे ते तू दुखी ना देखी जाती, इतनी दूर के चक्कर काटे तू बार बार, मैं बता। ए माँ, देख दस्तां ने के तोड़ी तेरी देही है। ए बता। बेटी, या बात तो सही है। ले माँ, खाटी आ। अरे बीमारी में आदमी थक तो सही है। अरे माँ, सही कह सै, थक जा सै कती। ले, तेरी आड़ै खाट घाल लूंगी। अच्छा जी ना, खिचड़ी ल्याऊंगी घी गेर के माँ। ले, लोट जा। ए, धोरै सी या लेटरिन रही, अपने जोड़ बरा पट दे नै कर आवे अर पट दे नै लोट जावे है। डांगर भी संभल जावे, भी लाग जा माँ। दुखी बिना इतनी दूर तक भाज जा तू 2-2 मिनट में, बता। ना बेटी, या बात ठीक कह सै तू। माँ, मन्नै तेरी बहुत मेर आवे सै माँ, मेरे पे कती तू न्यू काल देखी कोना जाती, सारे दिन चिंता रह सै मन्नै तेरी कती। के दस्त लागे बता, हैं? कुछ खाण की रही ना, पीण की रही ना, सारी चीज मन्नै तेरे बेटे नै खाणी पड़े सै, तन्नै कुछ दे ही ना पाती मैं, मेरा बहुत कालजा जला माँ। ठीक सै बेटी, वा खिचड़ी तो बना ल्या। ए माँ, इब ल्याई घी गेर के, सीटी तो मरवा रखी, घाल घाल के ल्याऊं। आए देख किसी मीठ बोलै या बहू, मन्नै ले तो लिए बहाने, मन्नै तो न्यू सोची कि तना गर्दन न ले, बात टल जाएगी बाहर जाण की, इन्नै तो बात पकड़ ली। ये तो सब क्यां पर ध्यान राखै सै। बता, एसी में भी लोटण में के एतराज होया इसनै? अरे बेबे, वाए बात सै, ऊपरा तली हो तो छोरा भीतरा लोट्या था। न्यू कह माँ, के बात होई या थारी लड़न की? ना बेबे, बोल्या, वाए बात सै, जी के मरना अर मर के जीना। जींदे जी मरै ना आदमी, जब घर चालै सै, अर जब बहू के ऊपरा तली हो ली ना, और जीना हराम कर देगी। ना बेबे, देखी जागी मेरी तै, के मैं नहीं घटता। डांगरां का चोथ हटाए जांगी, अर आड़ै भी पंखा चालै सै। आड़ै लोट जांगी जीजी, आज ना काल इन्नै तो यो ठाण पकड़ाना ही था। मिल गया बहाना इन्नै। हे राम, आए तमनै भी ओपरी ओपरी लागू सूं मैं। ए बैठ जाओ ने नचली, आज तम बिना बैठो, मन्नै तो चैन का सांस है नहीं आज। ताई राम राम। ए बेटी राम राम। ठीक सै के? बढ़िया बेटी, बूढ़ सुहागण हो, लद्दो बद्दो, तेरे भाई भतीजे बणे रहे, मूठिया बो गाड़िया ल्याओ, भगवान थारी हर तमन्ना पूरी करे। आए ताई, आ हाँ बेटी। ने क्यूकर खाट घाल रही तू डांगरां में? ए बेटी, एसी में बालक लोटे थे। हाँ। अर फेर एक बार बाहर, एक बार भीतर, मतलब मेरा जी ना लागता, घुट सी जाऊं मैं। तू तो मखा एसी आले कमरे में तो लिकड़्या ए ना करती। एसी आले कुआड़ कोन्या खोलण देते बार बार। अर कोन्या बे बुढ़ापे में लोचनी लागी रहे, एक जी भी ना लागता। जी तो ना लागता, ताई यो टाइम हो है झेलण का, मात पिता ना इस समय सेवा पाणी दिख्या करे। हाँ बेटी, ऊं बढ़िया सेवा पाणी हो रही सै। हाँ। मेरा जी कर गया खाट घलवाण नै, मखा डांगरां के धोरै बैठी रहूंगी, इनका भी जी लगा रहेगा। अर बढ़िया बाल लागे सै पंखे की। चलो ठीक सै ताई, मैं न्यू आई थी, तेरे बिना तो तन्नै बेरा मैं किते जाया नहीं करूँ। हाँ। उस काले के तो चूल्हा न्योता आ रहा है, अर तो चाल चालेंगे। वो तो म्हारे भी आ रहा सै जी। हाँ, जब बताई, अर फिर एकली जाती है ना, मन्नै शर्म आवै ताई। ध्यान भी ना रही थी बेटी। हाँ बेटी। हाँ। बहू ने देख ले। बहू का के देख ली, वा भी चाल लेगी, चूल्हा न्योता आ रहा। फिर चली जागी, मैं तो तावली खा आऊंगे, दो चार रसगुल्ले खा आऊंगे, तावली तावली उतर जाएंगे गिट्टी तै तले। अच्छा। करड़ करड़ मरूं सूं। ना बहू ना, ना जाइए बुला के। क्यों? चल, चलेंगे दोनों। चल। माँ, कित जा सै? आए, उनके काले के तो चूल्हा न्योता आ रहा, जिनका आवांगे तो तैयार ना हो। आए बेबे, क्यूकर जा मेरी माँ, मेरी माँ के देख पतले पतले दस्त लाग रहे जो पाणी बरगे। जा सै, आवे सै, जावे सै, आवे सै, जाते आड़े खाट घाल दी, लैटरिन धोरै अपने करे जावेगी। हाँ, ताई ने तो ना बताई मेरे तो, ताई तो ये मेरे के लिए तैयार थी। कोई ना, ए बेटी, तन्नै उड़े इस छोड़ के आऊं है। मैं कित जीमण जाऊं तेरी गेल्यां? ए माँ। मैं तो खिचड़ी आ कह रखी थी। ताई, बता तू न्यू कहती चाल रसगुल्ले खा के आऊंगी, आप उतरेंगे। हाँ, ए माँ, रसगुल्ले, पूरी, इन सारी चीजां तै इतनी करड़ी बीमार हो जाएगी, हाथ भी आता ना। ए बेटी, कित कहूँ थी मैं तो, बुढ़ापे में हूँ ये सीधा ही सा सामान तै। और ए माँ, तन्नै अपने हाथ तै ना दस्त लाग रहे, जिब भी ना जा बेटी मैं। अपने हाथ तै खिचड़ी खवाऊंगी पतली पतली। तू चालेगी? ना बेबे, इब तो मन्नै रोटी खा ली, अर इब तो नरी दुनिया जाण लाग रही सै, मैं तो थोड़ी हाण में जाऊंगी। आए, फिर भीड़ हो जाएगी, अर मैं तो ताई बिना किते ढंग भी ना टेक्या करूं। इब भीड़ हो रही सै, मैं तो थोड़ी हाण में जाऊंगी, तो रोटी खाई। ठीक सै, तो तू न्यू करिए। आजा लिकड़िया जा सै, मेरे तै दे दे तू। ले, खा ले। तू न्यू करिए, जावे ना मन्नै रुक्का दे लिए। माँ, ताती सै, आराम तै, ताती सै, इब्बे ना खावे। ठीक सै ना? ये फिर पाछे चलेगी। हाँ, तेरी गेल्यां ही चलूंगी। चल, ते मैं न्यू करूँ, इतने नहा नू लूँ, साड़ी सूड़ी पहन ले, फिर चलांगे। चल, ठीक है। तैयार हो आऊँ मैं। ठीक है। चल, ठीक है। ए माँ, तू बावली सै, ब्याह में जाण की सोच रही थी, न्यू बता। हैं? अपनी देही कहन लखा ले माँ। वो कह थी बेटी, कितना जाती मैं। ए माँ, मैं नहीं जाण दे, तू पहले में इतनी दुखी हो रही माँ, फिर और घणी दुखी हो जावे माँ, न्यू बता। खाट में गली ओड़ मन्ने के तू अच्छी लागै सै, मैं न्यू चाहूँ तू ठीक हो जा। जब मैं तो कुछ खाने ना देती, खिचड़ी खाइए, सांझ ने फिर और पतली पतली खिचड़ी बनाऊंगी, दस्तां में आराम हो जाएगा। इमें घी भी ना दिखाया कि ना? माँ, घी गेर राख्या सै माँ। आ, कितना नहीं दिखता मन्ने तो इमें घी। माँ, दिखा क्यूकर, पिघल गया वो तो ताती ताती में, दिखेगा क्यूकर? खा ले माँ, खा ले, हैं? फिर लोट जाइए, क्या की जरूरत हो मन्ने बता दिए, ठीक है? ना, ठीक सै बेटी। फूक दे इन्हें। इसा रसगुल्ले खा के आऊं है, पेट भर जाए। लंका ने तड़के के ने के मैं खाण नहीं दिया सै। के आग लाऊं? क्यूकर, के होगा? ये झूठ ने क्यूकर दाबूं, ए भगवान? ए राम जी, क्यूकर करिए पाधरी झूठ ने? आगे कदे इसी झूठ नहीं बोलूंगी। आए, भूखी का कति कालजा लिकड़ै सै। देखी सै, अपने पाप कुहाड़ी मार रही। सारे सब क्या की मौज। अर लपना ने पहरा दे दिया, लागत गई जीमण। अर ले, इतना आओगी, इतना के मैं खा लूं। आए, रसोई में तो के खाऊं, वा खिचड़ी खा ली। टिकड़े इतना खांती, फ्रिज में पाओगा के मैं? माँ, के करे सै? ए बेटी, ये देख जामण सै। ए माँ, ए माँ, हाथ में तै लेती आड़ा मन्ने तै ऊ तो उलगत आवे सै माँ, पर तेरी देही की बात आगी माँ, जामण गरम होवे सै, क्यूकर खावेगी बता? हाजमा करया करे बेटी, बढ़िया हो सै ये। माँ, दस्तां में नहीं खाया करते जामण। बैठ जा। हाँ, या बात ठीक है सै। बैठ जा। फिर एक तो दे दे। ए माँ। कती। ए माँ, तू बावली हो रही सै के? न्यू मेरा कहीं समूह मत बना माँ, मेरा जी दुखी होवे सै। पर माँ, मैं देऊँ कोन्या। पानी पड़ा सै जीभ का तो कती। इन्हें उल्टे फ्रिज में टेक दूँ। किसी आई सलंका साइड दिन चाल कने। और मैं तेरी पतला पतला के बना, दलिया दुलिया? के बनाओगी बेटी, मैं बाहर घूम के आऊँ सूं। बाहर घूम के आऊँ? हाँ, वा खिचड़ी तो हजम ना हुई सै। गर्मी सै माँ। और क्या है ना, खाने जी नहीं करता बेटी। गर्मी सै बाहर। ना, ना, हांड के आऊंगी बेटी। हांड के आ ने। हाँ। अरे भीतर कमरे कुमरे में बैठ जाइए, कदे घाम में हांडे। ना, ना, मैं ढब्बण धोरे जाऊंगी, सोच करण की कोई जरूरत ना सै। अरे दो घड़ी बैठ के बोल बतला के आऊंगी। हाँ, लैटरिन के धोरे खाट खुट घाल लियो, कदे भीतर बैठे। उड़े गल्ली पड़ी सै, ऊपर लोट लूंगी, कोना भीतर एसी में बड़ूं मैं। मने लागे सै, मेरे माथे बांस आण लागी तने। ए माँ, बांस की बात कोन्या, दस्त लाग रे सै, दुखी हो जागी, तेरे मारे करूँ सूं माँ मैं, तेरे मारे मरूँ सूं, और मने दिखे के सै है, और तू ठीक हो जावे। मेरी बात कड़वी लागे सै माँ। मेरी मारी खूब मरा है बेटी, मन्ने देख लिया। ए माँ, वो तो एक बात तो सही है, एक बात तो बताना भूल गई तन्ने मैं। बैठ, बैठ, एक बार बैठ, बैठ। देख, बाता बाता में एक बात भूल गई। जीमना नहीं था। ये माँ, रसगुल्ले। इतने स्वाद, मोटे मोटे रसगुल्ले थे। और माँ, बर्फी। मावे की बर्फी बना रखी थी और माँ जलेबी के तार रखी थी, करारी करारी थी, कति करारी करारी। ए, जब खाया ही ना तू। हाय माँ, मन्ने के बतावै सै? खाया या न्यू बोले, सांझ सूंझ नै तमने सामान चाहिए ना, रोटी मत बनायो, भिजवा देंगे। फिर मैं नाट आई, मखा ना बेबे, मेरी सासू तो खावे कोन्या। अरे हम तो खाए, हम तो इतना खाए, सांझ की भी जरूरत कोन्या। ठीक है, तेरा बेटा भी खाया होगा। ठीक सै बेटी। घणा स्वाद खाणा था माँ, कति तोड़ पाड़ दिया, जी सा आ गया कति। बता माँ, तू ना गई, जै तेरे दस्त ना होते ना माँ, तू जावे, जी सा आ जाए कति। या सही बेटी। है ना? नरम चीज बड्डा आदमी राजी हो खाया करे। ना सारा सामान बहुत स्वाद था माँ। जी सा आ गया माँ, पूरी पारी खाकर नींद सी आगी, मैं थोड़ी लोटूं सूं। ये के बताओ सै, मेरे मुंह में तो पाणी पड़े सै, राजी हो रही सै अपना। बता जा सूं, पड़ोसन और कुछ ना कुछ मिल रहेगा। हाँ, ये के घोड़े बेच के सोवै सै? सुदेश, आ जा बेबे, लोट गई थी, बैठ जा। आई के आ जा, दोफारी में हांडूं सूं। आज न्यू क्यूकर आगी तू? अपनी नींद खराब करी, तेरी करी। तू तो एसी आले कमरे में लोट्या करती दोफारी में। आई बेरा ना, बुढ़ापे में जी ए कोना लागता किते। आए बेबे, शरीरां तै तो काम बनते कोन्या, अर काम बिना भी टाइम पास कित तै होगा? टाइम पास कित तै होगा? हैं? जब तो बुढ़ापा कह सै, किसे नै कह जब भूंडे। न्यू कहूँ सूं। हाँ, सुणा। तेरा छोरा तो इबे ब्याया ना सै। हाँ। अपणा आप पोणा, आप ही खाणा। हाँ बे, इब तो न्यू काम कर कर पड़ जा सै खाट में। बस, इब तो बेबे सै अर ब्याह जागा, जब देखो बेबे वा लाल लुगड़ी आली किसी आवेगी। अरे वाए बात सै, मेरी बहू जिसी तो आवै ना किसे कै। क्या हो गया, तेरी तो ठीक सै बहू? हाँ, बहू ठीक सै। अच्छा ना बे, के मैं थोड़ी सी गहरी सास सै। ना, थोड़ी नहीं। आई, आ पाणी बणा ले नै बूढ़ी, क्यां का साग सुग बणा रही सै? आए, आलू पालक बणा रखी सै। आलू पालक बणा रखी सै? हाँ। हाय, हाँ। घणे दिन हो गया आलू पालक खाए मन्नै तै। आई जी, ल्या दूंगी, इसी के बात, ले रोटी ल्या दूंगी मैं। ले, दो रोटी लिया। ईब ल्याई, बता, या चा पाणी की टाल हो जाएगी फिर। या भी के बात कही बावली? चा बणावे तू। कदे की ढब्बण सै, कोडा बाहर, कोडा बहना, तेरा ही घर सै। आई न्यू है तो वाही बात सै, दिल मिल रहा सै, उड़े पीणा खाणा मन मानैगा। ना बेबे, सबका थोड़ी ना खाया जावे सै। इब के बहू का राज सै, आई ना सै, इब तो भाण का सै, तेरा जी करे जब आ अर जब जा। अरे वाही बात सै जीजी, जे दिल मिल जा सै ना, अर तो दूसरा घर नहीं मान्या जानता। अर फिर दूसरा मानै तो दिल ना मिलता। दिल ना मानना, बैठना ही छोड़ दे। ले आई मैं। हाँ जी माँ जी, अपणे आप जिकरा करणा पड़्या। तो के बेरा बूझै के ना बूझै चा पाणी की। अरे बेबे, मेरा तो आज बेरा ना के भूख उगड़ रही सै, खिचड़ी भी खा ली, पर कालजा लिकड़्या जा रहा, टिकड़्यां बिना पेट भरै सै। अरे बेबे, के बताई जा सकै, कोई कितना प्यारा हो। ले बेबे, खा पेट भर के। जी सा ल्या दिया ए। कहूँ, खा पेट भर के। ये इतनी क्यों धर ल्याई? ये कोई ना, तेरा जी ना बेबे, बुढ़ापे में ना भावै। मेरे तो तन्नै यो पालक का साग बता दिया था, ज्यां तै मैं खा ले जीजी, दो रोटी खा लूंगी। ये कोई ना, तेरी गेल्या दो टूक मैं भी तोड़ लूंगी, तेरा साथ कद कद हो मेरे गेल्या। 16 आने की बात कही यार, 1 लाख की बात। हाँ, खा ले। खा। माँ, माँ, आए क्या हो गया? आलू का साग, आलू पालक, अर यो तो बासी है, इन्हें तो कई खाएंगे। अरे बासी क्यों? तड़का ही बनाया था। ए, तेरी काकी हंगा कर रहा है मेरी गेल्या। ए, वो तो बावली सै। खाण दे। छोड़ दे माँ, छोड़ ए, हंगा कर लिया। हंगा कर लिया। आ, या किसी बहू है, तू तन्नै कहती मेरी ठीक सै। ए काकी, डट जाया करेगा, मेरी बात सुनेगी? हाँ, सुना। इतने भूंडे दस्त लाग रहे, परड़े, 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 सारे बेचारी लैटरिन में बैठ रहे। आलू गरम होवै सैं। Our new बता, दस्तां में तो वाए बता, कती ताजा खाणा खाणा चाहिए, अर बासी तो कदे भी नहीं खाणा चाहिए। ताजा का तो तेरा ठीक सै, पर बेशक दस्त लाग रहे हो या बुढ़ापा इसी हो, बालक जैसा मन हो सै, चंचल हो सै बेबे, मैं तो अपनी नै खाण नै दूंगी। बेबे, काकी, बालक बरगा मन होवे सै, कोई बात नहीं, पर हम ना ध्यान रखांगे के पड़ोसी ध्यान रखेंगे, न्यू कहेंगे दस्तां में थी, खाण नै दे दिया, ध्यान ना रखेंगे। भरता अगली का, के जरूरी सै बेबे, एक फुलका पो के दे दे अपनी नै। फुलका पो के दे दूंगी, पर आलू का साग तो कोन्या दूं, आलू गरम होवै सै। पालक तो अच्छी हो सै, या तो हरी सब्जी सै ना बेबे। आलू तो गेर राखे सै, काकी तन्ने क्यां का कोनी बेरा, तू ए बुढ़ी हो रही सै। अच्छा है, हम की आए, तू मेरी बात सुणे। ए माँ। के आग लाग रही सै के तू मन्ने बुलाण आगी, बुझाणी सै जाके मन्ने, के कोई आ गया उड़ै? इतनी तावली पाछे पाछे क्यों आगी तू मेरे? माँ, घर में जी नी लाग्या अकेली का, कत्ती भी जी नी लाग्या मेरा तै, मैं तै लोटी। आए देख्या, नादान बहू तै न्यू हांडे भी ना करें, समझ गी, के पराया घर था को टूक खा ले, तै हम तक दे के बोल चाल सै म्हारी। मैं तो अपनी सासू के पल्ले का बंध रही सूं, जित या जाएगी ना इसके पाछे पाछे जाऊंगी। अरे मैं तो, मुंह देखिए मणिया सा लिकड़ रहा, इसके पेट में तो किमे सै कोन्या। कोई ना, वो मैं आप खवा लूंगी, पर ये भुंडी चीज मैं नहीं खवाऊं, अगली बीमार हो रही इतनी भुंडी। ना बेबे, ठीक कह सै तू। हाँ माँ, चल, और तेरा बेटा डॉक्टर कै दिखा ल्यावैगा तन्ने, दो तीन ग्लूकोज चढ़वा देगा और टीका टाका लवाइए, चल। ओहो, या तो न्यू बुलाण आई थी बेबे। ए बेबे, ओ गलती की भी कोन्या बेबे। छोरे ने कह दी होगी, जा माँ ने बुला ल्या। पर यो है ना, बुढ़ापा इसी चीज हो है, बालक की तरियां चंचल, मिनट में किमे आच्छा लागे, मिनट में किमे आच्छा। हाँ, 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 ना बेबे। दस्तां में ये तो ठीक सोचे हैं, पर भीतरला तो ना मांगता उस चीज ने। कौन समझे मेरे मन की बेबे? ना देखी जाती न्यू, बेचारी सारे दिन लैटरिन में बैठी रहती। ए बेटी। खिचड़ी खावै भी लिकड़ जा सै, कुछ खावै ए लिकड़ जा सै। अच्छे डॉक्टर कै दिखा लो बेबे, जब भी। कोन्या आराम लाग्या। हाँ, डॉक्टर तो कदे बेबे, या तो कदे बीमार ना होया करती। तो बुरी हालत हो रही है, कत्ती कत्ती बुरी हालत हो रही है। जचती तो कोन्या मेरै या बात बोड़िया। या तो कति रड़राया करती। बूझ ले, बूझ ले, ए माँ, दस्त लाग रे सै? ए बेटी, कति करड़े। बस, मैं के झूठ बोलूं सूं? ताली। पर डॉक्टर कै ना जानती, कह दे मेरे छोरे ने जा। ए माँ, डॉक्टर कै क्यों ना जागी? ए जा। ए बिना दूध दो घड़ी बोलण दे, बतलाण दे। ठीक सै माँ, आ जाइए, इबे आ जाइए माँ, ठीक सै। हाँ, इबे आ जाऊंगी, जा तू। लैटरिन आड़े होगी ना? ए आड़े सही आ रही। हाँ, माँ आड़े चली जाइए, घणी बिस्तर में मत बैठिए, पर्दे ना पड़ा करिए। कितनी काम कर रही है, तसला ल्याती जब गेल गेल, इतनी चिंता सै तै। ना, तसले में तै के अपना लैटरिन में कर आओगी, धोरै ए होगी। ए जब मैं इतना दूर ना सूं, समझ गई, तेरे तो बाद लागे सै। ना, ठीक बात सै काकी, बतला ल्यो, फिर माँ घर आ जाइए, गर्मी हो रही सै। ई भाई बेटी, अर छोरे नै दे, डॉक्टर कै ना जा मैं। ए बेबे, भाई बात सै, खा लूंगी दो टिकड़े, ले दे दे, गई लंका। तेरे आगे के झूठ सै। बेबे, बात सुणे, बोड़िया तो ठीक थी, पर मन्ने अपने पां पै कुहाड़ी मार ली, झूठ बोल दी। के? बहू काल तो आवे थी। न्यू बोली, घूम के आऊंगी शहर में। अच्छा। बेबे, आज पां लिकाड़ के फिर तीसरे दिन रोज शहर में जाएगी। मेरे तो धंधा होना, बहू का पां लिकड़ जाएगा, फिर कहूँ नाटूंगी, भूंडी लागूंगी। हाँ। मन्ने दस्तां का बहाना मैं बना दिया। ओहो, यो रोग आड़े तो जाग रहा। आड़े तो जाग गया, जीजी तै किमे भी नहीं खाण देती, जब बस सरपान तो दस्त है। मेरी तो कति आत्मा उसकी बेबे। बताऊं सुदेश, गलती तेरी भी सै बेबे। बालक है ना, इन दिनां में ना घूमेंगे, कद घूमेंगे? हैं? बालकां की रह में रह मिला, जब गुजारा होगा। ठीक अच्छा है। हाँ। गलत करया मन्ने। तू न्यू बता, तन्ने सरासर गलत करया है। तेरे तो बता के करी, तन्ने जाण पाटी। ये तेरे तो लकमा जाएंगे, जब तू के करेगी? उनने करना वो है जो उनके मन में है, पर तेरे तो बता के कर दे, तेरे भी सीळी आत्मा और उनके भी न्यू मात बता दे। ठीक है। फिर तू न्यू बता, इब पैंडा क्यूकर छुटाऊं, क्यूकर बात ना साबित करूं? तू न्यू करे, हकीकत बता दे। अक भाई कित जाओ, कित आओ, मैं तो झूठ बोलूं थी, मेरे थारे जाण की सवाण कोन्या। अरे वाह बात सै बेबे, हकीकत बताए बिना राह भी कोनी, पैंडा भी नहीं छूटे। कत्ते खिचड़ी खागी। फिर तो मैं उड़े जाके खा लूंगी। ना, न्यू तो खा ले, मैं न्यू कहूँ झूठ बोल ले नहीं करते। बोला, 100 दिन चोर के एक दिन शिकार होगा। कति वार कर दी। ए, ये यो खा लेने मन्ने। माँ, तू मान ले। जा, अपनी ने खवा ले। मेरा शक था। और जो मैं कहूँ ना, वो एक कर। मेरा माँ शक था, तू खाए बिना डट्टा कोना, उल्टी आई, कति घरां पहुंच गई थी, मकाइए ना। चाल घरां। ना ए बेटी, तेरे जितनी बढ़िया बहू आज्ञाकारी कोई नहीं पावे। और सही सै बेटी, अपनी ध्यान रखूंगी, आराम तै लेकर जाऊंगी काकी। आजा माँ, आजा। देख, चाल भी ना आ रही, दस्तां ने कति तोड़ करी माँ, हालत भूंडी बना दी मेरी माँ ने। चाल माँ। हाँ बेटा, आगी। ले फेर कसूंगा। बैठ। वो देखो ध्यान से। के ध्यान से देखूं? बैठ जा कह दी मन्ने। फिर के हो गया, बैठ जा कह दी। आजा माँ, आजा। देख के हालत होगी, चाल भी ना आ री माँ। तोड़ दी दस्तां ने कती। आगी माँ। आगी बेटा। चल दवाई लेके आऊंगे। और दवा ल्याओ, टीका टाका लवा ले, ग्लूकोज चढ़वा आइयो। ना बेटा, डॉक्टर के ना चालूं। क्या दिए माँ? आज मन्ने खंदाई थी, नाट दिया सूरज ने, मैं ना जाऊं डॉक्टर के। चालेंगे। अरे तू बावला ना हो सूरज। देखा ना मुंह कती पीला लेके आया। इतनी ना बोले, इतनी तेज ना बोले, दस्त लकड़ जाएंगे आड़े दामण में, हंगामा और बता। हंगा लाला ना बोल, माँ जा। ए तुम छोड़ो इस चक्कर ने, दस्तां के ने। ए बेटा, मैं सच्ची बताऊंगी तन्ने। के? मेरे दस्त कुछ कोन्या। मेरी तो भूखी की आंत मर रही है। मैं भूखी की आंत मर रही तो भूख में लागण की दवाई दवा लाऊंगा, दिखा लाऊंगा, डॉक्टर ने दिखाए पीछे तो ठीक होगी। अरे बावले बेटा, तू मेरी बात न समझण की कोशिश करे। तुम घूमण जाओ थे ना, हाँ। मन्ने वा बात अच्छी ना लागी, और तुम मन्ने झूठ बोली थी। तेरा अच्छी ना लागी तो हम या तो मेरे दस्त कोन्या बेटा। या बात तो मेरे शक होए। तेरे तो और ढाल के दस्त लाग रहे थे माँ, हैं? हाँ, मन्ने हाँ, मेरा या बेटा और ढाल के दस्त लाग गए थे कि न घूमण ना जाण दूं, और वह मेरे पे भारी पड़ गए बेटा। मन्ने माफ कर दो, और मेरे लेखे बेटा तो एक दिन में दो दो तीन तीन पे घूम का आओ, मैं बंद नहीं करूंगी। हैं? ये बहाने मारने भी जरूरी थे? बेटा रे, बेटा, मन्ने अच्छे ना लागते। बस वो न्यू का करे ना, घणा स्याणा काग हो है, वो गू में चोंच मारया करे। अर तो घणी स्याणी बन गई। अर तो बेटा, क्यूकर भी ला ले, मन्ने गलत करया तो मैं भोगूंगी, बाकी है ना, आगे तो या गलती मैं करूँ माँ, गलती तो मेरी भी सै, मन्ने भी तू बहुत काल कर दी, पर माँ, मैं भी अक्कल लाना चाहूँ थी, हमारा भी कुछ मन होवे घूमण फिरण का, आण जाण का। कोई ना, चाल पड़ेंगे, ठीक सै। तेरा तो शक हो गया, कहाँ झूठ बोली है। हाँ, मेरे बेरा चल गया। इतना कसूता पहरा दे दिया बेटा खाने के ऊपर, फांसी चढ़ा दी इसने तो मैं। ए माँ, तू बैठ, मैं ही बना के मेरे ते भी ना बताई, तू माँ पे पहरा ला रही है। मन्ने बेरा था, बस वो माँ ने दुखी, माँ गलती होगी, दुखी कर दी, पर मैं माँ ने तेरे पर कवाना चाह रही थी। जा, घाल ले माँ की रोटी, जा, मार की भूखी। रोटी नहीं माँ, तू के खाओगी वो लेके आऊंगी, वो ही बनाऊंगी। ए, तू सूखे टिक्कर दे देगी ना, 2 दिन के बाद सीवे भी जलेबी लागेंगे। हाँ, पहले जामण और आम भी दोनों चीज ले आऊं सूं माँ, बैठ तू, इब लेके आई माँ। वाह बात सै। मैं भी को एक कटोरी जामण ले आता, मेरी माँ तो खाया करती है, हैं? एक कटोरी भूख में तो जलेबी लागेंगे आप सबके। ये भी नू की नू धरी सै। ए बेटा, माफ करियो मन्ने, आगे तो इसी गलती कोन्या बोलूं। मन्ने सोची बालक खामखा पीसे खर्च काऊंगे। घूम आवे, फिर आवे। ना बेटा, चले जाया करियो। पड़े पड़े। अरे, आम भी खा। देख। हे बेटी, के मैं सारी खाऊंगी? ना माँ, सारी खा ले। अपने पेट की रे मैं। ठीक है, उस पर तोड़ के ले आया। अच्छा बेटा। अपने हाथ तक खवा दो माँ ने। बेटा रे। रसगुल्ला जामण है कती। वो देखे सुथरी माँ, खा ले। खा लो, खा लो, खा लो। ना तेरी टिक्की मैं बना दूं, फिर घूमण जावां। हाँ बेटा, कती राजी होगा। चलो ठीक है, फिर फिल्म कदे भी बंद ना करूँ, जी करे जड़ा घूमो। माँ ती रोटी बना दे, ठीक है। माँ ती की मैं बना दूं। गया कि इसी जामण नहीं खाई कती। और माँ ने ना खाई तो मन्ने भी ना खाई जब ये। चलो। राम राम, हाथ जोड़ के सारे बहन भाइयां ने, माता पिता समान बुजुर्गां ने। और मेरे प्यारे साथियों को सभी को राम राम। और भाई, हमने जो नाटक बनाया है वो आपने देखा है, उसमें के है, झूठ बोलना पाप है। भाई, मन्ने तो झूठ बोल के अपने ऊपर इतना पाप ले लिया, अक जिसकी कोई हद नहीं। इसी झूठ और कोई ना बोलियो, क्यों मीनाक्षी? सही बात है। बता दे भाई, झूठ नहीं बोलना चाहिए। सही बात है। छोरे जो बहू हैं, उनकी खुशी में खुश रहना चाहिए, उन्हें सोचना चाहिए प्यार ते क्यों रवे हैं, क्यों न्यू करे हैं। तो उनकी उम्र है बाहर आण जाण की, घूमण फिरण की। और तो सासू घणी तेज दिमाग चलाओगी तो आजकल बहू भी कम ना रही, वे उनका दुगना दिमाग चला देना है। तो बाकी वो नाटक कॉमेडी ही था, तो आप ज्यादा से ज्यादा इसने पसंद करियो और शेयर करियो। ना पसंद आना जब भी पसंद करियो नाटक ना। धन्यवाद जो तुम हमना इतना हौसला बढ़ा रहे हो और बढ़िया बढ़िया जो कमेंट करो हो, इन पढ़ के हम बहुत खुश हो जा है। पसंद आवे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो कैसा लग गया। राम राम राम। कॉमेडी दादा, कॉमेडी रहने दे बे।